मेहरारू अपना घरे कोनो परिस्थिति में रहली सन। मेहरारू अपनी घरे कोनो परिस्थिति में रही सन। आ जब ये मेहरारू दूसरे के घरे जाली सन तो 1000 गो लगली स्वभाव चोते। भले अपना घरे जब आटा सनली सन, जब अपने घरे आटा सनी हो सन तब पसीना टप टप चुई। मगर जब दूसरे के घर जाए से तो कहेली सन हरी पपी पपी कितना गर्मी होता है का तोर घर लाइट नहीं का उ कोई देखा जी हई लाइट बड़ा जे त काट हो जब कि हिट ना के दुगरा लाइट रे काट देला हो कोई बाप रे बाप कखो कितना गर्मी तो मन तो करता अपना देह के ब्लाउज खोल के उन्हें फेंक दी तलहु मौगी कही अरे बाबू रे देखबू हो कर लूठा के तर को सुनाला ना रे तने हो लाइट रे फोन करबे देखबा मोर गइल का रे त कबो कबो होला हमनी के घर में हमनी के परिवार में कि जब कोनो रिश्तेदार आ जाई तो अक्सर लाइट कट जाए। वही सब चीज पे हमने के वीडियो बना के डालने जो उनकी सबके अच्छा लगल आई। मगर कबो कबो होला हमारे वीडियो में हमार माता बहन बेटी हमारे कमेंट करे लो हमारे वीडियो में का ये सुनील बाबू खाली मेहरा ना का तार तार करबो कब है मर्दन का तार तार ना करबो तब मर्द लोग के जीवन में का कहल जा मर्द लोग के जीवन में बटले का बा जौन बा ये धरती पर हमने के मेहरारू के नाम से बा। ये धरती पर सबसे ज्यादा अपना माता बहन बेटी के दान बा कि शायद आज हमने के धरती पर रेंगत नहीं जा। तो आज हमने के माता बहन बेटी ना रहित लो तो शायद हमने के धरती पर बैठ के कुर्सी पर राज ना भोगती जा। तो हमने के सबसे जीवन में सबसे ज्यादा अपने परिवार के अपनी माता बहन बेटी के दान बा। एवं हमने के मंदिर में चल जाए जा तो मंदिर में हर एक चीज मेहरारू के नाम से बा। पूजा अर्चना वंदना जो चीज उठा के देख ली मेहरारू के नाम से बा। मर्दान के नाम से बटले का बा ओई में हाथ हाथ के घंटा टांगल बा जे ही जाना टन दे बजा के चली आवे तब मर्द लोग घंटा खनबा लो दिन भर काम करी लो दिन भर कंपनी में खटी लो दिन भर डीजे चलाई लो दिन भर ढोलक पीटी लो और जब सूते के बेरा होई मेहरारू के लगे साझी खा तब मेहरारू कहया सुन हटियो ना राउर माई बाड़ी ना हमार जिया लगा दम से काम करना पड़े राउर बोल बगटिया भी है नीमनो बतिया सुन के तेरे का महतरिया से जोड़ देती है हमते में चुन आजी कुल्ला होइलो तो हमनी के केतनो कमाल हल जा कुछ भी कल हल जा मगर हफ्ता में 2-4 बार मेहरारू के तमनो डांट सुनही के बा। ऐसे धरती पे सबसे ज्यादा हमनी के माता बहन बेटी के गोदान बा। क्या साधु ना रहित लो तो शायद आज हमने के घर में हमने के परिवार में इतना खुशी शांति ना मिली। तो ये सबसे हम नम्र निवेदन करा कि तनी तनी अपना माई बाप खातिर तनी ताली बजा कर हल्ला करके ताली बजा दीजिएगा। आज उनका योगदान है जो आज हम लोग पांडे परिवार में आके हम लोग सुखी शांति का जीवन काट रहे हैं। ये जीवन में कुछ हुआ ना भले है जो सब सट के बैठल बा मगर एबे घर जाए तो मार लड़ा हो पुता हो चालू कर दिलू हई कोई मानी हा भातर काटी रहे कावना का बकरी हो रे तो जब बोले हमनी के जो सट के बैठल बे तो कितना मजा आवता। तो हमनी के हमेशा प्रयास करे के बा कि हमनी के परिवार में भी एकता बना के रखे के बा और सुखी शांति से जिए के बा। ना दुनिया में कुछ बा ना के कुछ लेके आइल बा ना के कुछ लेके जाई जौन बा धरती पे बा। एवं हमनी के चाची मर जाइलो चाहे बाबा मर जाइलो तो वही में केहू कही बड़ा नीमन रहली काकी बाकी मोरी कही और जब ले काकी जिया तरी तब ले झोटा नोच के टंगरी घींच खइला बिना मर जाता रे की हो रे काम कुरिया में बाप रे लाखों रुपया खर्चा होता कोनो काम